सुषमा टोप्पो जोहार। अक्कुन कमेंट बरआ लगी एरा हेलरकदन। नीलिमा, गुड इवनिंग। सुषमा, दव पुत बेरी। हाँ, अक्कुन बरआ लगी। तो आख मा बती ईरकत कन जो कालर की कमेंट बरचकी रहचा है मला। कमेंट हई मा बरआ हेलरा फिर एन हूँ एंगा लगी स्पीड नू मुंजदन हुरमी। अरुण कुजूर, जोहार। चल नम्है ग्रुप तरा चाँड़े शेयर नना तो ताकि होरमर बरओर, होरमर गुसन नोटिफिकेशन भी मल काली। ज्योति कुजूर, गुड इवनिंग। जुली मिंज, दव पुत बेरी। नम्है ग्रुप नू शेयर नना चिआ, अत्रा एकत्रा हिरमुनी नामे रई, आद क्लास मेना चितरा ती इसन क्लास नन्ता हेलरकदन और ग्रुप नू मेनर की क्लास मनी का मला सर। सरिता लगड़ा, दव पुत बेरी। तो ग्रुप नू शेयर नंजका तो नेखा से नोटिफिकेशन मा का भी ज्वाइन मल मना करना। जूली कुमारी जोहार। हाँ, इन्नेला बेड़ा हूँ मल ख़क्खरई लाइव बरआ गे मानिम। होरमर खड़दका रअनर है मला रोपा चुतुर नना नना। और मुरुक धरी, ता चेंप पुई के तो होरमर रोपा चुतुर नू बिजी मंजर केरा, एकासे का नीम एरा हेलरकदर का एन पैरी ख़मा लाइव मल बरआ हेलरकदन, इदी मेन रीजन आदिम रई। बसंती कुमारी जोहार। रेणुका बेसरा, गुड इवनिंग। तो एन घोखदन का नीम जमोर चिल बरचकर रहते, आप स्पीड नू एसकान डाउट रओ, एन्दराम रओ, अदिन कमेंट ननके और नाम एरोत। है मला? और गुच्चा नाम स्टार्ट नन्दत, 23 ते 22 तक तो नीम ईरकर दिम लेचकर रहते, तो 23 ते एरदत नाम। नवीन भगत, जय धरम, ईवा रानी तिग्गा, जोहार। और ख़ोख़ा नू वीडियो एरदन जोक जोक संगी बगर एरदन ख़ोख़ा नू वीडियो, तो कम से कम अलमोन कुजूरस गे असाइनमेंट कमना नू बेड़ा हुरमी उरखा काला लगी। कोई बात मा, एकासे एकासे बेड़ा ओथरना रई और एरते का रई। तो एन्देर नन्ना रई, एन एरदन का जोक संगी बगर ख़ोख़ा नू वीडियो एरनर, और ख़ोख़ा नू वीडियो एरर की एरदन की कमेंट नन्नर बड़े बड़े डेंजर डेंजर कमेंट नन्नर। तो डेंजर डेंजर कमेंट नन्नर अदी करे एन्देर मनी संगी बगरो के हाँ मोटिवेशन भी तनी सुना कम मनी काले है मला। तो एन अबड़ा संगी बगारिन इदिन बओन तो कम से कम नीम कमेंट नन्नर मला इया अबड़र कम से कम दव कमेंट नन्नर निका है मला। कम से कम अदी करे मोटिवेशन ख़क्खरो अन्ने या तो एन्दराम सलाह मशवरा चिना, सलाह मशवरा चिआ एकदम दव कुना। नहीं तो एकासे ईरकर का ग्रुप से भी ओन्टा दुगालन उरकन। प्रमोद उराँव आलस पलामू नू हकाल रई सर, चेंप मल बरआ लगी अदी चड्डे। तो ईरकर का ग्रुप ते भी ओन्टा दुगो आलर नीन ओथरकन। और नेला नू 2-3 दिन के अंदर नू ईरकन का दो तीन गो जे एंग्है यूट्यूब चैनल ते भी अबड़ारिन डिलीट लौचकन चिकन सब्सक्राइबरिन। हाँ, अलमोन कुजूरस बअदस कि लाइव नू मजा बरई। अदी चलते तो एन भी लाइव ओन्दरदन ताकि होरमर इंटरेस्ट लगा के बचोर। तो यूट्यूब ते भी दो तीन झनारिन एन हन्नी हटवाचकन चिकन है मला। अदी कत्था ईद रहचा का नीम ईरकर होते शॉर्ट वीडियो डालचकर। तो शॉर्ट वीडियो नू, मतलब कभी कभी नीम अइसन कहानी कमेंट बरई मा कदी करे एकदम मोटिवेशन मा डिमोटिवेशन नीम मंदम कदम। तो खल उखड़ी नू नलख ननर की उसके बाद लाइव वीडियो ओन्दरार की एक गुसन होरमारिन होड़ार की उसके बाद बचचका चीजा नुम एक बार रिवीजन नन्ता चाहर कदन। तो भी निमागे अगर कम लग्गो, घाटा लग्गो होले फिर एन एन्देर नना सकदन। तो फिर अन्ने आलर इसन बरअर की कमेंट नन्ना कि सर, ईद तो बेकार क्लास रई सर, या तो ईद तो एन्ने क्लास रई सर, या तो जे एन्दराम एन मेंजका रहचकन, जैसे कि एन ईरका रहचकन का बाचका रहचकन, इंद्रजीत उराँव साहेबस गही कुन्दरना उल्ला और पद्दा एकसन रई अदिन तेंगा। तो मल्ला ने ईरकन का बढ़िया दो तीन गो आलर कमेंट भी नंजर, आद बढ़िया कत्था नंजा, लेकिन निकिम निकिम आलर अख़नर अबड़र भी जान से नी नंजर कि एकसन रई, तो अबड़र पाकिस्तान, तो अमेरिका, एन्ने नंजकर रहचर कमेंट। तो एन्ने नंजकर रहचर कमेंट, तो अबड़र एन अमेरिका अंड़सतचकन दिम चिकन, या पाकिस्तान अंड़सतचकन दिम चिकन, यानी यूट्यूब चैनल ती दिम उथरकन चिकन। अब नीम कला बाचा एकसन बचदर से असन, है मला। मतलब ई बग्गे नलख ननर की उसके बाद क्लास चा, फिर भी अबड़र गे, या तो फिर भी अबड़र गे बकवास लग्गे, है मला। सुषमा टोप्पो बारे ताना चिऊ आलर बग्गे रअनर से टेंशन अम्बा होआ। अब आ कत्था दिम मनी कले टेंशन होआ गे पड़ारी कले, है मला। अब एकासे भी बेड़ा ओथरा गे क्लास उड़िया और होरमा आलर ओन गुसन हने होड़े, और फिर भी अबड़र गे एन्सर बल्लल नर तो बओर का फिर एन्ने तेंगोन, तो अबड़र गे तो पाकिस्तान, तो अमेरिका, एन्ने एन्सर अबड़र गे कमेंट उड़िया रआ हेरी। ये तो और एन्दरा एन्दरा जोग जोग कत्था। तो जैसे आलर आजकल डिमोटिवेशन तुरंत भी मन्नर खनर नेकी भी तो ख़ोख़ा नू मन्नर। तो अन्ने चक्कर नू एन बअदन का कम से कम बढ़िया बढ़िया दव दव कमेंट ननर ख़ोख़ा नू एरनर अबड़र भी मला। तो दव लग्गो कि हाँ एन कुछ और बेटर नन्ना गे चिहुट ननोन। पहें एन्ने मलदव कमेंट नन्नर होले अबड़न ओथरना मनी। जैसे ग्रुप ती भी ओथरकन दो चार गोरिन और अपने बअदन का अबड़र एकासे बचनर होते। और ये इन्ना दो तीन दिन के अंदर अबड़र दो तीन जना फिर ओथरकन। तो अंजू रीना बाली ब्लॉक ननके चिके सर आरिन। तो जैसे बात रई ब्लॉक नंजकन चिकन, इन्ना एन पाँच जना आरिन ब्लॉक नंजकन, पाँच जना उतारा नंजका चर नेकिम कि हनी शॉर्ट वीडियो नू कि एकसन नंजका चर पाकिस्तान। तो फिर एकसन रई तो नेकिम नंजका चर अमेरिका। तो अबड़र एन्देर नंजकन चिकन, अंड़सतचकन चिकन असानुम है मला, कला नीम असानुम खुश रआ। मतलब बचना है मला तो दूसरन भी डिस्टर्ब ननोर अबड़रिन तो एन एकदम मल एरा चाहदन काहे कि एन लाखे बचतार कदन संगी बगारो, लेकिन नीम एरदर के एंग्है कत्था करे कि अक्कुन उज्जना एकासे रई मला अदिन भी तेंगदन। जैसे कि अक्कुन नीम एरदर का एन क्लास मनी अदिन भी नम्है यूट्यूब चैनल नू मल शेयर नन्दन, लेकिन जे दुनिया नू चलरआ लगी मला अदिन एन शेयर नन्दन। है मला, ताकि एन चाहदन कि नीम अदिन भी एरोर, अदिन भी एरोर, अदिन भी समझोर, अदिन भी अख़ोर। और निमन एन्देर बाचकदन का ई जे भी नीम टूड़दर बचदर अदे संगे संगे संविधान की पुथी बचा, ताकि दुनिया नू एकासे उज्जा हेलरकन और एकासे एन्देर मना लगी अदिन अख़ोर। एन्ने बअर की आ कत्थन भी तेंगदन। पहें अदी ही अब एकासे एकासे मतलब ओथरअर की एकासे एकासे कमेंट नन्नर होले दव मल लग्गा रई, है मला। चले अब इन्दम कत्था नन्दत, नी तो और कत्था नाम जे ननोत अद ख़ोख़न कत्था ननोत और नाम स्टार्ट नन्दत, है मला। लेकिन एन बओन कि नीम जे भी बचआ हेलरकदर अबड़र होरमर पुथी हेंदके लोके और पुथी हेंदा हेंदा बचके, बढ़िया से बचके का अक्कुन जैसे हनी सीजीएल रई, फिर जेएसएससी रई, फिर और भी एग्जाम रई, अबड़ा होरमी सिलेबस इबड़ा मिलता जुलता रई। दव नलख ननोर गही अकय दिक्कत मनी सर, मानिम, दव नलख ननोर गही मला अकय दिक्कत मनी दिम। और होरमर लखा हूँ पोलनर, है मला, ख़ोख़ा नू लखनर, ख़ोख़ा नू लखनर, जब चिड़िया चुग गई खेत में, तब एन्दरा हूँ फिर ख़खरो हइम मा, उसके बाद लखनर, तब पछतारनर। गुचा अन्नेम एरदत नाम, इन्ना ता नाम दत, है मला। प्रमोद उराँवस बआलदस। ओ, प्रमोदस बआलदस 3 साल ती बचालदन सर, कुँड़ुख़ गही पैत नू बल्ला लगदन। और सुषमा बआलगी जोक नाटक मल ख़क्खरआ लगी। तो जोक नाटक मल ख़क्खरआ लगी, एकासे मल ख़क्खरो, नाम अक्कुन 300 आलत रअदत, 300 आलत रअदत नम्है हनी टेलीग्राम ग्रुप नू। अबड़र होरमर एक दूसरे करे सहायता नना, मदइत नना, है मला, मदइत नम्है पुरखर तेम चलरते बरआ लगी, है मला। तो अइय्या नीम मदइत नना एक दूसरे गही और अबड़रिन तइया। अबड़र गुसन तइया एक दूसरे के गुसन ग्रुप नू ननर की एन गे एरा कदर मतलब नाटक के बाकी बात गा निम्है होरमी एक दूसरे गुसन शेयर मना मना होरमी मंजा केरा। तो नाटक कौन सा हन्ने हिके? मलदव आलर यूट्यूब में, मतलब, अन्ने कमेंट नना बायक। जैसी बात रई, मतलब, एन अबड़न ईरका रहचकन, मतलब, अन्ने मलदव कमेंट नंजर बस गोसा चिल बरचा, तो अबड़न ओथरकन चिकन। तो कम से कम मोटिवेशन लेखा ननोर तम ले, एन एरा लगदन खुद के एंग्है सन्नी सुना चिहुट रई, अब अइय्या भी अबड़र भड़नर। अन्ने कत्था मनी कली, तो अबड़न फिर हटवाना मनी कली।